का भइल का भइल अरे बाप पेटवा तो क्या तो दादा का भइल अरे बाप पेटवा बड़ी तेज गड़ा बतावे चाहिए ना अरे बाप फोन लगा इधर नहीं पूरा नहीं उठा इधर नहीं लग बनाई करे बहुत फोन लगौलिए बहुत फोन लगौलिए ये का कहनी कि हे बाबूजी चलो हम दवाई करा लिया अरे बैठो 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 बैठ बैठो बैठो बाबू दोस्त आए हो हमारा खातिर समझ लो क्या बात बाबू दोस्त से दोस्त के काम आवेला जानता था हम देरी मत करा वो पंकजवा तोहरे खिलाफ इतना घर रहल कि हमारे घर बैठल तू दारू पियला तोर मेहरारू साथे कुछ चक्कर ट्रेन राम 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 हे भगवान पेड़ पौधा देखता रोड देखता हम क्या करते पंकजवा को देख दिन आंख मारत रहे हमरा के जल्दी उसरो हम बताए घबरा मत काहे ना मरलू बाबूजी उसरो हम बता तुझे दुगला बहुत बहुत दुगला बहुत मौका बैठे एक नंबर का छिनरा बा बहुत देखा धन्यवाद भगवान के फेंकू जैसन दोस्त दला हमें मैं बड़ा रुक कितना माने इतना कहूँ